तीन मेडिकल कंडीशन जवना से तेजी से वजन बढ़ेला। वजन बढ़ल अलग अलग कारक के चलते कबो कबो हो सकता। ई बीमारी हो सकता अवूरी कबो कुछ दवाई के चलते हो सकता। एकरा के समझावे के एगो सही उदाहरण बा एशिया के सबसे अमीर व्यक्ति के बेटा अनंत अंबानी, जिनकर वजन बेकाबू बढ़ जाला। उनकर अतना मोटापा काहे बा? ई आलस के चलते नहीं खे। उनका बचपन से दमा नाम के मेडिकल कंडीशन बा। अवूरी वो अपना हालत पकाबू में राखे खाती स्टेरॉयड के दवाई लेत रहले। स्टेरॉयड के कारण तरल पदार्थ के जमाव, इलेक्ट्रोलाइट असंतुलन आ मेटाबॉलिज्म में बदलाव हो सकेला, जेकरा चलते भूख बढ़ सकेला आ भोजन के ऊर्जा में विघटन में कमी आवेला, जेकरा चलते खास तौर पर पेट, चेहरा आ कंधा नियर इलाका सब में वजन बढ़ सकेला। औरी कई गो मेडिकल स्थिति बाड़ीस जेवना से वजन तेजी से बढ़ सकेला, जैसे कि एक थायराइड विकार। आपके थायराइड ग्रंथि में हार्मोन निकलेला जवन की शरीर के चयापचय के नियंत्रित करेला, जवना में भोजन के ऊर्जा में बदलल शामिल बा। जब थायराइड हार्मोन के उत्पादन कम होखेला त अंत में मेटाबॉलिज्म धीमा हो जाला, जवना के चलते शरीर में कैलोरी कम जरे लागेला, जवना के चलते वजन बढ़ जाला। 2 पॉलिसिस्टिक अंडाशय रोग, एकरा के पीसीओडी भा PCOS के नाम से भी जानल जाला। इस स्थिति के चलते शरीर में इंसुलिन के प्रतिरोधक क्षमता पैदा होखेला। इंसुलिन एगो हार्मोन है जवन चीनी के ऊर्जा में बदल के कोशिका में स्थानांतरित करेला। इंसुलिन प्रतिरोध के कारण खून में ग्लूकोज के जमाव होखेला। अवूरी पुरुष हार्मोन के उत्पादन बढ़ जाला, जवना के चलते शरीर में बाल ज्यादा बढ़ेला, पिंपल्स अवूरी वजन बढ़ेला, खास तौर पर पेट के इलाका में। 3 कुशिंग सिंड्रोम। कुशिंग सिंड्रोम एगो अइसन स्थिति है जवना में आपके शरीर में कोर्टिसोल हार्मोन के मात्रा ज्यादा होखेला। कोर्टिसोल के स्तर बढ़ला से छाती, पेट अवूरी चेहरा के इलाका में वसा के जमाव होखेला, जवना से आदमी के चेहरा के गोल आकार में बदल जाला, जवना के चांद के चेहरा भी कहल जाला। गर्दन आ कंधा के पीठ पर भी चर्बी जमा हो जाला, जेकरा चलते भैंस के कुबड़ बन जाला।